एके गोड़ पर लइका खड़ा बा अतना सेवा में लागल बा ओकरा। अच्छा ओकरा से पूछब किसे कौन गीत गइली तो ओकरा पते नहीं है। इतना व्यवस्था में व्यवस्थित है कि इतना व्यवस्था है। हम आग्रह करब अमन बबुआ से तनी मंच पे आ जा बेटा, आजा बबुआ। एगो माला देके हम सम्मान पूर्वक इतना नन्हा उम्र में अतना हैंडल करना समाज को ये बहुत काबिले तारीफ है। बहुत भाई बहुत सर गलती ना नो बहुत तनी जोरदार ताली बजाए भी लड़का खातिर। आवे वाला गो क्षेत्र ना औरंगाबाद क्षेत्र के तू धरोहर बन के उभरा। यही हम छठी मैया भगवान कृष्ण से प्रदान के रूप में मांगत नहीं। रवा लोग जोरदार ताली से स्वागत करो। जितना पैसा मिला उतना बाजार में बेचे पे करा के अब पारा पारी माला डालब तो बड़ी देर हो जाई। मुकेश बाबू रौरो माला डालते हुए समस्त जनता जनार्दन जतना आइल बानी सबे लोग के नीरज भाई के हम आग्रह करब कि तनी मंच पे आ जाए, तनी आ जाए, खड़ा हो जाए, खड़ा हो जाए। एगो माला डाल के हम सम्मान पूर्वक सम्मानित करब। जितना हमरा जनता आइल बानी सब हमर देवता है, गार्जीवन है। रवा ना रहब तो ना कोई नायक के जानी, ना कोई गायक के जानी, ना कोई विधायक के जानी। रौरा बानी तो देश बा, रौरा नहीं की तो देश नहीं के। गलती ना नु तो एक माला से जने जने घुराई ओने ओने ताली बाज जाई। जितना मीडिया पर भारी बाड़े चाहे वो भाई हवे भतीजा हवे भगना हवे सबके एक ही माला से हम सम्मान पूर्वक सम्मानित करब। जने जने माला घुराई बोले ओने ताली बाज जाई तो हमर जानब कि जे हमर माला के स्वीकार कर लेनी। जोड़ा रहेदा इतना महंगा गाना कलाकार जीवन चल के पथरा के भाव एगो गीत गा के मुकेश भैया के दे दे। कहा कौना फूला फूला साझ बेरिया अरे कवन राधी अरे रात फूलुए ए माई हो कवन फूलवा फूले बीनु सहारा हो सेवकवा राउर बटिया जो है। नचनिया तनी चाल खोल दो। खोला अरे बाप रे बाप आज तक के जोड़ा ना लगो रेसर घोड़ी ही रेसर घोड़ी। चाल खोल दे, चाल खोल दे बाबा गौतम बाबा रेसर घोड़ी ही कहल का हो ए बबुआ कहल का हो कौन फूलवा फूला साजी बेरिया अरे कवन यादी रात फूलुए ए माई मोर कवन फूलवा फूले अरे भिनु सहारा हो सेवकवा राउर बटिया जो है। तमाई है कवन फूलवा फूले भिनु सहारा हो सेवकवा राउर बटिया जो है।
खड़ा के बैठ तुम घप से बैठ गई